तू खा मुंह में सुट मत चला जानता रु कि ना हैरान मार करू ना लेके रही हो लगता कि उठा ले बोले कि राणो कहता रु मारो लाटा एक पड़त रहे का हो तैयारी ना कइलू ऐसा ना चल जी 12 तो हमरा अच्छा ना लगी बात को ई का करेलू तू बस जब जाए के रहेला तबे मुंह बाछी लेखा कर लेलू हम कहते कबे से तैयारी कर हम तो तैयारी कर दे करे जब पत्थर रख के लेकिन रौरा जानी तो भूला जानी होने और गैला के बाद हमर बहुत याद आवेला राहुल जी कौन बात नहीं के याद ना जाई तो कैसे काम चले हमरा पता कैसे चली बताओ तुम ना ना हमरा पता बा कि सरकार के पाबंदी में रौरा बानी हां हमरा पाबंदी में नहीं की बोल जरूरी बना हां गल जरूरी बा तब तू बाछी लेखा मुंह मत बना हमरा के तैयारी कर हम जल्दी जाई जब आई रही ना रौरा बाहर से हाँ। तो हमर धरती पर पैर ना रखत रहे और दिल पर हमेशा हमार हाथ रहत रहे कि अब जय दिन रहम ना तय दिन रात और दिन कट जी अच्छा से पता ना चली तोहरो तो आवते ये घर में खुशी खुशी छा गई सही के बहुत हो एकरा पहले तो का कहे कैसे कैसे एगो मड़ई रहे बहुत मतलब जब बारिश होके ना यही ना हमरो बात जगले ध्यान किस्मत तो अच्छा रहे बढ़िया रहे और बेटी के जब शादी होला तो किस्मत ना देखा जाला कि गईला के बाद कितना ओकरा घर में विकास भइल भले ना टूटे ही रहे चाहे मरे ही रहे हमरा खातिर और धन हमर रही ना चली जा छोड़ा ऊपर बात के हमरा के तैयारी कर हम जाए ठीक बा रवा के तैयारी कर तनी ठीक बा जल्दी कर ठीक बा बैग लेके आओ तनी तैयार करके ठीक बा हमार इनको बहुत बढ़िया मेहरानू हड़ी इनका आवते कितना घर में सुख शांति हो गई ना तो साला वो एगो दिन रहे एगो मड़ई में जगले पूरा आदमी रहो जब माई बाबू बहन सब भाई सब एगो जगले बिहान होकत रहे बारिश होकत रहे तो साला हम उ दिन देख ले हनी आज बारे हर घर में एगो लक्ष्मी होली मेहरानू आज ने कहां पूजावा गइल हियो ई ना कहले लड़की ना या कि भौजाई संगे मिलजुल के रही है तू कर दे ना रहल ना बिया भर रहल ना त खूब कर धरत रहल हियो अरे दादा इहो लड़की हद भाई रे जे बैठल बड़ी रे भैया जात ना बाटे जा तो नय बड़ा जल्दी रे हां तो टाइम पूरा हो गइल बाटे त लेकिन ठीक ना लागी माई चल जी में भैया तो अब रोना तो कितना अच्छा लागत रहल घर तब का करबू नौकरी ना हो अब अपन बस के बात नहीं के ना जब बोलइयो से जब जाए के बाटे अब सोच के हमनी के इतना दुख होता तो भौजी कितना रोवत गावत हुई घर में बैठ के अच्छा तो का करबू रोला गावला खातिर के ना जइहन हां अपन हाथ में नहीं के ना छुट्टी लेके ना रह सके ना कैसे भी शादी होई ना जाई तो शायद हम बियाह शादी ना होई हम घरे में रहब लेकिन भैया रहना तो अच्छा लागत रहल अच्छा ये बताओ हेने से आइली है घूम के तोरा ना बुझाला कि हम जाए वाला बात में कुछ काम धाम कर देई हैं तो भौजी बनाइए देले बड़ी फर्स्ट बनवावे करल ह कहां रहली हो मैं घूमे गइलन या भौजी बड़ी तो हम ही बनाई पहले हां डाटी ना त का करी हैं तारा खातिर इतना करत ना तू कुछ ना करबू का हम नहीं की करत मन नहीं की मन तू बतिया बबुआ जाते नहीं मैं चल दिया हां माने कि कुछ चीज रखला से बेगा में ना कपड़ा लते कब देखी अब भैया 2-4 दिन और छुट्टी लेकर रह जाता ना बचिया छुट्टी अब कैसे उतने दिन खाते अइले ही रहनी है ये तो भेट कला कनी वाले हां रोवतिया आए तुअरे बाबू घीवा के डिब्बा में ले ले बना ना हां चारू ले बनी भाई अपन ख्याल रखिए बच्चे बा भैया पहुंच के फोन करियो ठीक बा ठीक है बच्चे हां ठीक बट देख ना मैं समझाओ ना रोवतिया कहते ना माने ये बताव हंसी खुशी मर्द के भेजे के चाही त रोवला के का जरूरत बा रोगा के भेजल जाला मर्दन के हमार को नहीं के हम पैदा कइले बानी त जितना दिन रही उतना दिन थोड़े अच्छा लागत रहे और के घर में ही बुझत रहे कि उजाला छोले बटे अरे भाभी हमनी के बानी जानो ठीक बटे ठीक है भाई हम जाते हैं खुश रहो अब बढ़िया से रखिए सब कोई के बढ़िया से ख्याल रखिए छोड़ के आओ तो बबुआ के होली के छुट्टी पे आई भेजा के फोन करियो ठीक बा ठीक बा बच्चे चलो बबू तक रास्ता धराई ठीक बाटे जा भाई हम चल जाए ना चल तन होले छोड़ दे जा भाई हम करे के संभाल रोवतिया रोवला से कोनो फायदा बा यार काम हो तो
करने के ना पड़ी। हम ठीक हो चौपा के आओ तनी, चलो घर में चलो। कुछ अच्छा नहीं के लागत सच में भैया चल गए ना, तो अब हमनी के इतना बुझाता है तो भाभी के कितना बुझाई। तो कुछ पता नहीं रोइन तो कितना नीमन लागत रहे, जनात रहे कि घर रहेगा ना एकदम उजाला छोले बा। अब तो काम में मनो ना लगी हमार राते कोटे में टाइम लागत रहे ना दिने कोटे में टाइम लागत रहे। मन करता कि तुम काम छोड़ के बैठ जाइए एकदम। कोई से भाभी करो तुम ये कर चढ़ू हो दाम झाड़ू लगाए तनी और का दिन रात रो तड़ू छोड़ा झाड़ू यार। जानता नहीं बुची जी और भैया ना तो बहुत अच्छा लगत रहे घर रहेगा ना बुझात रहे कि रात के रात दिन के दिन। तो कितना दुख होता तो हमनी के कितना दुख होत हो। एगो तो दुलरुआ के भाई हमनी के माई तो बैठ के दुआरे इतना रोती है, अब ओकरा के समझाओ। बिल्कुल हमरा ठीक नहीं लागत लगता कि दिन कितना पहाड़ हो गइल बा रात कितना पहाड़ हो गइल। चलो चुप हो जा ठीक बटे ना, अब रोला से कोनो फायदा बा। आखिर काम होवे तो करबे ना करी। हां घर में बैठल नहीं तो कोनो खर्चा तो चल ना पाई। ठीक रोल धोल बंद कर और जाके दूसर कोनो काम करला, खाना वाना बना दे ठीक बटे। हम झाड़ू लगा देते हैं ठीक बा। ये हो जाई का करे। अब कितनो हम त मरद ना हम अब केनो मेहरारू के बुझाई भाई जब ओकर मरद चल जाई तो आ जाए तो समझा बुझा के रखे के का करे के। एगो तो हो जाई भी हम चलते झाड़ू लगा के आया आराम से सोचता जा तनी माई के समझा दे तनी। वो दुआरे बैठ के तो रोते भी जा का करे नी भौजी रोतड़ी ओनी माई रोती। आज तो झाड़ू लगाए ले जा। अब हो गेल ना ला उठावा। भारी लगता जी तो कौन सी हलुक लगे। अरे बाप रे बाप अरे किराना मालदा काम करे सारे पूछ गिरा हटा गिरा दहिए पे मेरी झूल दिया ला वो खियाल हमर का भइल कि हतनी माटी नहीं खेताला से जा। तब तू हमारी और ये उठावा तर हम ले देम बिगे तो तारा का पार पे उठावा तरी तो ला धर ए तनी ले जा तनी तनी उड़ ना रहो कह जे त का करबो। म खियावल म बेकार कर दे। खियावल बुझाता कि उठाओ। अरे अरे उठावो भारी लागता उठाओ ना। अरे का बाबू 24 घंटा ना खड़े दिखावे ला हमरा के जान बुझ के अंदाजे लो म खियावल म बेकार हो गेल कि हतनी माटी नहीं खेल के 24 घंटा इनका लड़की के देख के मजा के रहे पूजा वाले अरे तो पूजा तो के मैं नाराव को से गेले दादा से बात इहो खूब मजा करे ना रे। माई सुन झाड़ू का लगा दी ओकर मन बढ़ गइल बटे अब ले सुतल बिया। माने काहे अपन मनवा के लगावत ये तना रे हैं लड़का हमारे वजह से नौकरी लागल तोहरे भैया के हमारे वजह से मतलब वो भगवान ही है कि ओकर वजह से नौकरी लागल। माने हमर लड़का इतना पढ़ल न लिखल मेहनत कैलस चाहे हमर मर्द खाची माटी क के चाहे जैसे भी है तू कल ओकर ऑयल का से खाली हां तो कहा होगा ओकर भाव बढ़ गेल का तो कहू और ना कहबी अब बता सुबह तो जा तू झाड़ू लगा के दो। एगो तेंगे ना सर्दी जुकाम भइल कनिए के तनी चाय बना दे तब ले सुतल बेतान के सुतो हमहु ना करब कुछ छोड़ छाड़ दे तनी। अबे हम ओकरा के बतावो तनी ढेर अपन मन के लगावो तनी ना बोलतनी ये कहला आकि शुरू से डांटे बोले के चाहिए दिन पर दिन कपार पर चढ़ जाती है चढ़ के चढ़ गई भी है कि एगो पतो ही भी तो पतो। अरे बच्चों के कितना हम जानत रहनी हो तोरो से हम जानत नहीं कि हमार बेटी ही है लेकिन वो बता हमारे लड़की के तबीयत खराब है तनी एक कप चाय ना बना के दे त के देई हैं झाड़ू का लगा देला सुनकर मन सह की गईल नहीं की बोलता नहीं वही से देखा तनी कि हम का खाले तू है अब करती तो बेकार लगता है तोहरा ज्यादा मैं से कोई दिया नहीं न अब उनकर धके आगे बाके पूरा करे ले एकदम से नहीं सही भौजाई नहीं के। अब एकर मतलब कि तनी मनी संगे काम धंधा करवावे लगनी त कपारे पे चढ़ गइली और तो छोड़ा करे तोर ढेर होई लागल बाटे हैं कौन आदत सीख लेले बारू बछी है ये काम धंधा क के तू कर दलो तू ना तारा के बोलत रहनी हां लड़की का हमरा सर्दी चोखा मार बेटा तबीयत खराब है तनी तू एक कप चाय ना बना के देबू एक कप चाय ना बना के देबू रोज रोज के गुलाम लागल बनी का हम आई हो राम जी जवन मेहरारू एक शब्द बोलत ना रही उ हाथ ना बोले लागल ये आदमी के मर्द के कमी सब कोई खाओ आई आदमी सब कोई के कपड़ा पिचा के गोड़ दबाओ के चाय बना के दो आ ये बचिया न महीने पेट में पोसनी पलनी हो हगर मुतल कहनी हेते चुकी से हेते बड़ा कहनी पढ़ा लिखा के हमर मर्द कैसे कैसे नौकरी तू है ना बचिया बता रहा मर्द पढ़ा लिखा के नौकरी
नौकरी ना लगल जब हम आइली तब नौकरी लगल टूटा घर आइले पता बिल्डिंग बन के लगल मार के सुनी लोग कितना दिन से मम्मी जानत रही जानी ना अब हम मम्मी भी ना जानब समझ नहीं जितना सास बन के रही पतो बने की कोशिश मत करी मतलब कि तू देवी देवता हव काहे सबती कि तोरे चलते में लइका का नौकरी लागल बाटे जानी ना माई के हम तरह के सिखा बुद्धि देती रे रानी अरे सखी से हमर सब कहली सन कि का हो तार मर्द के नौकरी लगा तू अपने बढ़िया जनियन के उहे काम करत होई ऐसा अब उहे तरह के सिखा बुद्धि देता से इहे दिन रात मोबाइल ले रहत वही खाती के हैं दूसरे के कॉल करबू दूसरे के कॉल त कहां कुछ होत रहा हां निमन से आज बेकार से बना आदमी लइका रहल त का कहलू का एक दिन सुत ना कोनी हां तो वो ड्यूटी पर से आवे न 5 दिन खातिर छुट्टी लेके तो सोची ना कि 5 दिन खातिर आइल बन त आराम दे दो कर हट रो के रखल लेने ठीक ना जब तक बाइल ना मेरा काम धंधा ना कर बिना हम गुलाम ना रो करे उधर वो करी वो का दिन भर माची हन माजिया दिन भर रब का मतलब ये ठीक है बा हम फोन में ए तू राय बात ले ले कि बाबू तू का कहत रे जाई ना फोन में राय बात ले जाए जन्मन के तन करी ठीक है बा ठीक है बाटे तू करा अपन मन के बच्ची हम को सपना में ना सोचला नहीं कि एगो पतो है बारू तक पार पर चढ़ के मुताबू हम कहले कि तार माया जी ना तार माया जी तार कानवा भर देले बाड़ी सब तो ऊ काम में नहीं है सब केहू बिगड़ाई के बुद्धि दे बनला के बुद्धि ना दे ठीक ना अपना बिटिया को जान के सब घुमावा ना कबो कहली बिटिया के कहां से तनी बर्तन माज दे कबो कुछ कुछ कह दे खाली हमारे फेरा में रहली ठीक ना अपन धदाइल बोलू कि हमर लइका कदी देखत ना तार लइका तार सुने ना के हमार सुने ना नौकरी लगावला सही नौकरी लगाव के झेलते रह जी तू आज ले कहीं कुछो ना उखड़ी तू तो हमरा नियन दिन में बाप नौकरियो लाग गइले ला के बाद हे भगवान हम कबो ना सोचल रही कि हमारे संग ऐसा हो कि लइका रहत त लइका के देखौटी में पॉलिसी मारती कि हम खूब ससुई के नंदी के करतानी हम मरद के गरिया के लइका के पैसा रुपया ना दिहन त तू करत रहनी आज नौकरी लागल तो ऐसे करतिया हम कबो ना सोचले रहनी है भगवान भाई कितने से केने हमरा के दिन देखे के पड़त आटे अरे का रोवत है टेंशन केले सब सुधर जाई सुधरे वाली बिया एगो बात हमरा के तोर नहीं के जाय देते बच्चे जनलू नहीं के जाय देते चल चुप रहो ठीक बा ऊ कुछ ना करी तभी हम पारी ना हम तोरा के करब धरब पका के खियाई सोचनी हो कि एगो बेटी बिया अगर बियाह शादी कर दी हमारा टेंशन खत्म हो जाई तो ये अलग तिथि में हेलो हेलो बबुआ हां माई गोड़ लागत नहीं खुश रहो बच्चा का तबीयत ठीक नहीं है का रे तार मेहरा रुए बबुआ रोवा तो का हो सुनो क्या करती है क्या कोई है तना बजावती है गाल के हमारा तिया एक एगो नुपुसा निकाल के लेके दौड़ती हमारे खाती हमरा के संडील हे बबुआ मैं हरी तुहार कैले बिया जी अलमुसकी चुप कमाई एगो बात तो नहीं के जाते तो बाबू हमारे लड़के के तबीयत खराब एक कप चाय बना के नहीं के दे अब बोल दे तो जान जाइए कि कहती है अरे तेरे कह के हमारे के चली बेचन लो कहते कि हम कुछ नहीं तू करब जनलू जोन करे के बताओ ना मैं कॉल चुप रह माई हम अबे करे के फोन करके सब बुझावता नहीं होली के छुट्टी मिलत त आवत तो करे के जैसन होई वैसन करत नहीं ठीक है माई चुप रह आज की बात से अगर हम ओकरा के बोल दई ना कहीं के हमर महतारी का करत रहे चल चुप रह जेवन बुझाता तेवन करो जनला तारा सिखावे कोई पढ़ावे कोई त कह दिया नहीं तो करी तब ठीक बा ना करी बाबू तब ठीक बा लेकिन हेंगा नहीं करी त हमारे घर में बर्दाश्त नहीं के जनला ना रे मैं ऐसे मत बोल हम आवत तो करे के अथी करत नहीं ठीक बा ठीक बाटे अब झूठ मूठ का टेंशन दे तड़ी वो ड्यूटी पे बस हमार लड़का सही रही ना तो वो हमार कुछ नहीं कर सकता जब हम तोरा खातिर चाय बना के लेके आओ तड़ी बाबूजी के पहले बना के दे दा छोड़ दो रजे बुहारी के का सोच तड़ी जे जान तड़ी जे के हम गुलाम आ गइल बनी हेलो गुड मॉर्निंग का हाल हो अरे पूछे के बा पाप का मरद के नौकरी लागे ता ज्यादा आदमी करत मन की पहले ही जैसन थोड़ी ना दुख बाटे ना केहू कुछ ना हाँ ये बच्चे तोहरो का मान गनी बजर बेहाया बाड़ू ना बेहाया होला काटा पनो की जला उ बेहाया बाड़ी यही पामू कुछ बोले लगा ओटा से तोरा माले करे
बेल्ला जनी है जन बतिया तरी कोनी तू से भतार से बतिया तरी का तू सखी से लेर से बतिया दिन भतार से नहीं की बतिया इतना घर में आग लगल बेटे घर में खुद घर में आग लगा तो तू तो बाल मर पिला जाइबू घर में आग लगा देबू आ तार बेटिया बजन तने बियाह कर देबू घर में आग मत लगाओ जन कि ना होश में को बतियाबो माने कि तू एकर मतलब कि लज जाइबी ना हां के का से बतियाओ त यहां के फोन पर मैं इज्जत खराब कर रख दे तो चल जो होने रे मंदिर पर चल जाओ चल जा मंदिर पर बतिया तार तो ढेर लजबा ना कि देखाओ तलू गली गली भर के तारा ढेर लजबा नहीं कि बोले था चलू का रास्ता तड़ी हमारा नियर बा ना सीधा सांस पहले बार तो फायदा उठावा करू कभी के धक्का ऐसे धक्का को तो गिरा देती है कई बार गिरा धकियावा जान जान करू कि ना हां हमर भतार जौनाई ना तो ओकरा खूब सिखा दिया पढ़ा दिया जौन न कह के तन कहवा दिया आ हम अपन मर जेम त ई बियाह कर दिया ओकर अरे तू मर जाती अरे मर जो रे उलट जो हां तो कर दिया बियाह ये तो सोचा तोड़ तू खा मुंह में सुट मत चला जान करू कि ना एकर मत हैरान मार करू ना लेके रही हो लगता कि ले बोले कि करना ना करू मारो लाटा में के मर जाइबू अरे मारियो भी ले जाती लइका आया ताटे ना कह देतन कि किता कन संगे लेके जो बबुआ ना त हमारी बस के नहीं काला बिन रखल हो लोलाहीन नहरा के देखले पैसा रुपए त कभी देखले नहीं खे देखले भी त ए जे त उतारातिया आब तरी जे जगह ना बुढ़िया पैसा रुपया देखले बाड़ी देखले रे राखी देखी देखले ओय तरह बजाबू छुन्नर करी